सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अयोध्या में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन भव्य श्री राम मंदिर लेल भूमि पूजन। उ अपन संबोधन में कहलन, राम काज की जय बिना मोहि कहाँ विश्राम। समूले देश में मनावल गेल खुशी, लोग जरौलन दिया, साथे साथे कैलन भजन कीर्तन। कश्मीर में मुस्लिम महिला सभे भी राम के उतारलन आरती। देश में कोरोना मरीज के संख्या 19 लाख के आसपास पहुंच गलक। अपन राज्य में कोरोना मरीज के संख्या 65,000 के आसपास पहुंच गलक है। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान के अस्पताल से छुट्टी भेटा गई। उन्हें महाराष्ट्र के पूर्व मुख्यमंत्री के कोरोना से मौत हो गलक है। नई शिक्षा नीति के तहत स्कूल के पहला से 12वीं क्लास तक के पाठ्यक्रम में होए बदलाव। भारतीय मूल के डॉक्टर दवे मचोकोसी के न्यूयॉर्क शहर के नया स्वास्थ्य आयुक्त नियुक्त कैल गए है। भुवनेश्वर में उड़ीसा के मुख्यमंत्री नवीन पटनायक कैलन प्लाज्मा बैंक के शुरुआत। रायपुर जेल के 16 कैदी कोरोना पॉजिटिव पावल गेला। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार दरभंगा के बाढ़ प्रभावित क्षेत्र के कैलन हवाई सर्वे। उ बाढ़ पीड़ित सभे से भी भेंट कैलन। नर्मदा गुजरात के एगो किसान फूल के खेत में फूल के पौधा ई तरह से लगौलन कि देखे में जय श्री राम लिखल लगा है। उनकर मन के इच्छा है कि ई खेत के फूल अयोध्या श्री राम मंदिर में जाके चढ़े। सुशांत सिंह राजपूत मामला के केस अब बिहार सरकार के अनुरोध पर सीबीआई करत। उन्हें सुप्रीम कोर्ट महाराष्ट्र सरकार के लगौलक है फटकार। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप फिर कहलका है कि चीन कोरोना के रोक सका है। लेबनान के राजधानी बेरूत में विस्फोट गोदाम में धमाका होवे से 100 से बेसी आदमी के मौत हो गया त 4,000 से बेसी आदमी घायल हो गया। उ विस्फोटक गोदाम में 2700 टन अमोनियम नाइट्रेट रखल हलक। इटली और फ्रांस के जंगल में आग लगल है। नेपाल में कल भूकंप के कम तीव्रता वाला झटका महसूस कैल गए। अमेरिकी टाइम्स स्क्वायर पर कल लगावल गेल राम के तस्वीर के साथे राम मंदिर के मॉडल। मुकेश कुमार सिन्हा के लिखल किताब "किताबें क्या कहती हैं" के लोकार्पण उनकर माय शशि प्रभा अपन हाथ से कैलन। निगमा मोनेस्ट्री बोध गया प्रोजेक्ट के मैनेजर बू सेरिंग के बुखार लगे से मौत हो गया। टेकारी में भाकप्पा माले कल मनौलक प्रतिवाद दिवस। ऐसे प्रतिवाद दिवस भाकप्पा माले पूरे देश में मनौलक। अंडरग्राउंड वाटर लेवल मेंटेन करे लेल गया जी में 1300 जगह पर बनावल जाए सोख्ता। और अब कुछ खेल के समाचार। आईसीसी वनडे रैंकिंग में विराट कोहली नंबर 1 है त रोहित शर्मा नंबर 2। कोरोना के डर से यूएस ओपन में राफेल नाडाल न खेलता। पहिलका टेस्ट मैच में इंग्लैंड के खिलाफ पाकिस्तान 2 विकेट पर 121 रन बना लेला। तीसरका वनडे में आयरलैंड इंग्लैंड के हरा देलक, बाकी इंग्लैंड की सीरीज 2-1 से जीत लेलक। और जहां तक मौसम के सवाल है, मुंबई में तेज आंधी के साथे पानी पड़े से जीवन अस्त व्यस्त हो गया। अपन बिहार के 16 जिला के 66 लाख आदमी बाढ़ से प्रभावित हथन। और चले चले अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे ले मास्क जरूरी लगाथे, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चले चले अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।